आज कुसुमा पार्क आम बुलापी आसीचु देखु कुसुमा पार्क गोटे बड़ बंदटे पोखरीटे अच्छी बड़ बंद कि पोखरी कह जाए यहाँ हूँ ता पाखरे ही देख बड़ मेडिकल जाजपुर टाउन रोड़े सब व्यू रही मजा मस्ती बुलूँ मैडम सब एपटे देखो ये गोटे बड़ मूर्ति अच्छे बड़ मूर्ति आज एत भल लगुना मत जना पड़ी ना पोखरी मझी भी बड़ लाइट दिखती आज देना ना आरी भल लगी था कि भल लगुनि आज सब आड़े लाइट लगी किंतु पोखरी मझे लाइट लगनी आ देखु ये सब बड़ बड़ गेंडु फूल बड़ बड़ गेंडु फूल राति रे एते भल देखा जाऊ ना लाइट सब लगी तथापि टी अंधार रोचे अंधार रही चिलके मादा इतना हो जाते रासागे अच्छी ना बाकी बाणी नेलतना सारे बाणी रिया होय बाणी अदा लाइट को बाणी नेलतना विसुरा सगे अदा